रजब भट्ट की आपने प्रेडिक्शन की, बिल्कुल ही एग्रीड कि यही दो चीजें जिन्होंने मुझे गिराया। अब भी मैं रजब भट्ट से कहूंगी, सब बहुत सी प्रेडिक्शंस करती, कभी ऐसा हुआ कोई प्रेडिक्शन गलत साबित हुई हो? बहुत दफा ऑफ कोर्स मैंने देखे एक प्रेडिक्शन की थी। अब यू नीड टू अंडरस्टैंड प्रेडिक्शंस जो होती हैं ना वो ऐसे नहीं होती कि वर्ड टू वर्ड हो। ठीक है, मैंने जब ये आ रहे थे पाकिस्तान 2 साल पहले तो मैंने कहा था जी नवाज शरीफ मर जाए, वफात पा देंगे, अगर वो पाकिस्तान में एंटर हुए तो वो फौत हो जाएंगे, उनको नहीं आना चाहिए, नहीं आना चाहिए, मैं कहती रही। ये मेरे सारे इंटरव्यूज़ ऑन आते रहे। वो आ गए पाकिस्तान, वो शहबाज शरीफ प्राइम मिनिस्टर भी बन गए, उनकी बेटी वजीर आला भी बन गई, सबने कहा मैम को तो पता ही नहीं है कुछ। What they did not realize was मौत भी बहुत तरह की होती है। पॉलिटिकल मौत, फिजिकल मौत, इमोशनल मौत। आपने देखा नवाज शरीफ को किसी चीज़ में? नहीं। सो मेरी प्रेडिक्शन 100% करेक्ट थी। वो उनकी तो पॉलिटिकल मौत हो गई, उनको तो किसी चीज़ में देखा ही नहीं, उनको तो कोई ओहदा ही नहीं दिया। अपनी बनाई हुई ऑर्गेनाइजेशन या पार्टी का हेड के भी वो लड़कर उन्होंने पोजीशन लिया है। सो प्रेडिक्शंस लोग कहते हैं, समझते हैं कि वर्ड टू वर्ड लिखी हुई कोई लोहे पे क्या कहते हैं, पत्थर पे लिखी हुई लिखी नहीं है। इट इज़ अ मूविंग लाइक अ विंड। हवाएं चलती हैं, हवाएं आपको चेंज भी करती हैं डिफरेंट फेसेस और डिफरेंट काइंड्स में, मतलब आप कह लीजिए। लेकिन जो रजब भट्ट की आपने प्रेडिक्शन की कि डिवोर्स हो जाएगी, लेकिन अब देखा जाए तो नहीं हुई और बच्चा भी हुआ। बिल्कुल। और मैंने ये भी कहा था उस वक्त कि उसकी जो वाइफ है ईमान, शी इज़ अ वेरी गुड गर्ल, बहुत अच्छी है, बहुत अच्छी है। और रजब भट्ट ने खुद जाके यूके में एक इंटरव्यू दिया जिसमें उसने वही दोनों बातें की जिससे मैंने उसे मना किया था कि उसने शो ऑफ किया और अपनी बीवी को मीडिया पे लाया। ही एग्रीड कि यही दो चीज़ें जिन्होंने मुझे गिराया। फिर उसने बीवी को मीडिया से हटा लिया। अब वो अच्छी लड़की है, मैं अच्छी लड़की है, अच्छी लड़की है। तो अच्छी लड़कियों का यही काम होता है ना कि मियाँ से सुलह कर लें। आपको मुझे तो नहीं पता कि बिहाइंड द कर्टन रजब भट्ट ने उससे कितना अपोलोजाइज किया होगा ना। डेफिनेटली वो अपनी माँ के घर चली गई, वो वापस क्यों आई? और फिर आई एम वेरी हैप्पी कि मैं, अल्लाह का शुक्र है कि मैं गलत थी, क्योंकि उनकी फैमिली बच गई। और अब भी मैं रजब भट्ट से कहूँगी कि आई एम हैप्पी कि आपकी वाइफ आपके पास वापस आ गई है। अपने अमाल ठीक कर लें ताकि आप एक फैमिली की तरह रहें। आई डोंट वॉन्ट यू इन लंडन एंड योर बेबी बीइंग बोर्न इन पाकिस्तान। जैसे मैं आपका यूट्यूब चैनल देख रही हूँ, मैं फॉलो भी करती हूँ, तो रिसेंट आपने एक वीडियो डाली कि सुबह बीवा मून भी वो 2 बजे से लेके शाम 4 बजे तक एक स्पेसिफिक टाइम है जो दुआ की जाएगी कबूल होगी। तो क्या दुआ का सिर्फ स्पेसिफिक टाइम है? जबकि आप दूसरी तरफ कह रही थी कि दुआ मांगने की कोई स्पेसिफिक जगह नहीं होती, इंसान का कोई वक्त नहीं होता, लेकिन आपने कहा कि एक राहदारी है ये स्पेसिफिक। तो ये किस तरह है, आप एक्सप्लेन करें। अच्छा, ये ऐसे ही है जैसे हम कहते हैं ना रबिउल अव्वल की रात बहुत बड़ी रात है, और चूँकि हम चांद की तारीखों से इस्लाम में चलते हैं तो वो हर साल बदल जाती है। तो हम क्यों कहते हैं? उसके पीछे क्या सीक्रेट है? कोई है ना। इसी तरह जब मून एंड सन एंड स्टार्स की मूवमेंट्स होती हैं तो कुछ चीज़ें होती हैं जो उस वक्त के लिए अच्छी होती हैं और कुछ चीज़ें होती हैं जो उस वक्त नहीं करनी होती। फॉर एग्जाम्पल, लेट्स टेक अ वेरी सिंपल एवरीडे एग्जाम्पल ताकि लोगों को समझ आ जाए। सख्त गर्मी है, धूप है, और तुम स्वेटर पहन के निकल आओ तो लोग हंसेंगे ना, बिल्कुल कहें अभी यार क्या। और सख्त सर्दी है और तुम स्लीवलेस पहनकर और शॉर्ट्स पहनकर सड़क पर आ जाओ तो लोग कहेंगे यार पागल है। ऐसे ही है ना। सो जिस तरह के वेदर्स के साथ हम अपनी बॉडी को चेंज करते हैं, क्लोथिंग को चेंज करते हैं, इसी तरह स्टार्स की और उनकी मूवमेंट के साथ हम अपनी लाइफ को उस अलाइनमेंट में लाते हैं। ठीक हो गया। ठीक है, बिकॉज अगर आप माने या ना माने, एस्ट्रोनॉमी एंड एस्ट्रोलॉजी हैज़ बीन एग्जिस्टिंग फॉर लाइक 2000 ईयर्स। ठीक हो गया। सबसे खूबसूरत मूवी है एपोकलिप्को। ओके, एंड उसमें अगर आप स्टार्ट होती है कि एक आदमी की बलि चढ़ा रहे, जी जी, ठीक है, और वो वहाँ कहत पड़ा हुआ है, उनकी फील्ड्स में से कुछ नहीं निकल रहा, और वो कह रहे हैं कि जी इस वक्त बलि चढ़ाएंगे, और वो सबको लाते हैं एक ख़ास आदमी की, एक ख़ास कि उसके यहाँ तिल होगा तो उसकी बलि होगी, और फिर जब वो एक्लिप्स आता है तो वहीं रोक देते हैं। सो सूरज, चांद, सितारे अल्लाह ने कुरान में जगह जगह कहा है। क्या तुम इनकी मूवमेंट नहीं देखते? क्या तुम दिन के बाद रात के आने को नहीं देखते? तो अल्लाह ताला क्यों मेंशन कर रहे हैं इन चीज़ों को? इनकी अहमियत है ना, इनका हमारे ऊपर इफेक्ट है। मैं तुम्हें जेनेटिकली बताऊँ, इट्स सो अमेजिंग। अच्छा बताओ, जेनेटिक का और स्टार का क्या ताल्लुक है?
کوئی ہے نارملی تو نہیں نظر آتا. میری بڑی بیٹی جیمنائے ہے, میرا نواسا جیمنائے ہوا. جس دن وہ پیدا ہوا ہے اس کے 10 دن بعد میری لنڈن کی فلائٹ تھی, میں لنڈن چلی گئی. میری بڑی بیٹی جو جیمنا ہے اس کی عمان کی فلائٹ تھی, جب وہ 20 دن کا تھا وہ عمان چلی گئی. سو اس بچے نے اپنی خالہ کو پاس سے کبھی دیکھا ہی نہیں. سال میں 1 مہینے کے لیے چھٹی پہ آتے ہیں جب آپ باہر کام کرتے ہیں. آئیڈینٹیکل اس کی عادتیں اپنی خالہ والی ہیں. یہاں تک کہ میری جو بڑی بیٹی ہے اسے کوئی نئی چیز کھلاؤ نا, لائک ہم فار ایگزامپل ہم کسی اور کنٹری میں جاتے ہیں, کسی اور شہر میں جاتے ہیں, وہ کہتے ہیں جی ہم نے کچنار بنائی ہے. میرے بچوں نے کبھی کچنار نہیں کھائی یا مونگری نہیں کھائی, ہمارے گھر میں نہیں بنتے. کچنار پہلے ایسی شکل بنائے گی, پھر اس کے منہ میں دو نا ایسی ایسی شکل بنائے گی, لائک یو نو مزے کی ہے. میرا نواسا ایگزیکٹلی وہی ایکشنز کرتا ہے, اسٹار کی وجہ سے ہے. آپ کہہ رہی اسٹارز کی وجہ سے کہ جینس کی وجہ سے نہیں ہے, کچھ عادتیں جینیٹکس بھی ہو سکتا ہے. بٹ ہم لوگ اتنے حیران ہیں کہ میری چھوٹی بیٹی جس کا وہ بیٹا ہے وہ کہتی ہے اماں میری تو کم آتے گئی ہیں, ساری خالہ کی آتے گئی ہیں. اچھا وہ اس کے ساتھ رہا بھی نہیں ہے کہ دیکھ کے ہوتا ہے نا انسان کے گھر میں کسی کو دیکھتا ہے کہ وہ پانی بوتل سے ہی منہ لگا کے پی رہا ہے تو تمہیں بھی عادت پڑ گئی, اس کو دیکھا بھی نہیں ہے. سو دس از the whole world میں تو کہوں گی اللہ تعالیٰ کی کرشمات سے بھری ہوئی ہے, unusual چیزوں سے بھری ہوئی ہے. آپ جس طرف تفتیش کرنے نکل جائیں there is a whole new line. آپ یقین مانیں جتنا نالج ابھی تک ہم نے دنیا میں حاصل کیا نا وہ صرف چند قطروں کے برابر ہے جو آپ کی ایک اس میں آ سکتے ہیں کمپیئر ٹو جتنا اللہ نے دنیا میں نالج دیا ہے. جیسے آپ نے بلی چڑھانے کی بات کی تو میرا سوال ہے کہ کہتے ہیں جن لوگوں کے پاس یہ نالج ہوتا ہے ان کو ڈفرینٹ اسٹیجز سے گزرنا پڑتا ہے, تو آپ کو کیا گزرنا پڑا؟ ہاں اسٹیجز تو آئیں, ہرڈلز بھی آئیں, مشکلیں بھی آئیں, رکاوٹیں بھی آئیں. مگر آپ کو آج ایک سیکرٹ کی بات بتاتی ہوں, میں نے اپنا کنیکشن ڈائریکٹ اللہ سے رکھا. دیر از نو مڈل پرسن. لوگ نسبتیں باندھتے ہیں, وہ جی ہم فلانے اس سے, ہم مولا علی مولا حسین کے صدقے, پھر آ جاتے ہیں جی وہ گنج بخش کے, پھر آ جاتے ہیں جی داتا صاحب کے, پھر وہ کراچی میں جو ہیں, سندھ میں جو ہیں. میں ڈائریکٹ کانٹیکٹ, ہیلو اللہ میاں السلام علیکم, کیا حال ہے. سو اگر میرے پہ کوئی مشکل وقت آتا ہے یا میرا کوئی امتحان آتا ہے تو وہاں بھی میں اللہ سے ڈائریکٹ ہی ہیلپ مانگتی ہوں. اینڈ بلیو می وہ جگہیں جہاں سے لوگ گر کے مر جاتے ہیں میں وہاں سے ایسے گزر جاتی ہوں جیسے کہ حضرت عیسیٰ علیہ السلام پانی پہ چلتے تھے. اور میں شاکڈ ہوتی ہوں کہ یار میں نے بھی تو یہ کیا, ہے جسٹ پاس تھرو اٹ. یہ آپ کا اندر بلیف کامل ہے, بالکل ٹھیک ہے. آئی بلیو کہ پیورٹی آف سول ضروری ہے ان کاموں کے لیے. دیکھیں جتنے پیر بیٹھے ہیں, جتنے درگاہیں بنی ہوئی ہیں, جتنے لوگ بیٹھے ہوئے ہیں جو تعویذیں دے رہے ہیں, تسبیحات دے رہے ہیں, یہ پلنگ ہیں, فلانا ہے, اللہ نے ان کو بھی تو دیا ہوا ہے نا کچھ نہ کچھ رتبہ. وہ اپنے نفس کو بھی یوز کر رہے ہیں. کہیں ہم نے سنتے ہیں کہ جی بچوں کے ساتھ زیادتی ہو رہی ہے, کہیں عورتوں کے ساتھ ہو رہی ہے, کہیں پیسوں کے کھلواڑ مچ رہے ہیں, کہیں لوگ کیا کر رہے ہیں. نفس بھی آپ کے ساتھ ساتھ ہے. Even I am human. I like to look pretty. I like to be admired. I like to have friends. I like to have good food. But بدنیتی نہیں ہے.